स्वार्थ दर्शक कार्यक्रम मन हजुर धन्यवाद सर धन्यवाद कस्तो हुनुहुन्छ सबै ठीक बा सर ए राजपुर वर्दिया सोनपुर हजुर हजुर अहिले फिलहाल जास्मै लाट काठमाडौँ र वेस्टबाट ति आ उखेर बाटोमा भेट पहिले क्याफे सञ्चालन गर्दै आएको नै हजुर अब बेफेर क्याफे बन्द कर रखले व त मही काय लागल कलेस अब अनि त स्टुडियो नै मिल्छ कलस कैफे कहाँ सञ्चालन गरि मिनी हां स्टुडियो मतलब Hmm, हाँ गीत संगीत के कामे में बिजी बात क्या लिखे परल कंपोज करे परल अरेंजिंग तो। कराए <laughs> परल रिकॉर्डिंग ढाई परल नहीं तब क्या कहते हैं गीत के कारण अपने क्या डुबल हो गए परल नहीं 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 लॉकडाउन के कारण <laughs> <laughs> गीत <laughs> के कारण से तो क्या से डूबना मतलब मोर का का इंटेंस मोर का है इल्कले अब गाय परल कंपोज करे परल अगर लगते क्या चल जाइना हो कब चलेना हो हाँ हाँ नहीं अब बिजनेस का ना

मन, मन से कैसे <laughs> <लागा लिए। laughs> खास में हो मन लगा पड़ नही से पहले से मन के कोई ना कहुन तो रहे को गीत गाइम रिकॉर्ड हम कना तर वह लॉकडाउन के बेला से ही फुर्सत मिलल नहीं।, नहीं और बेला तो कैफे से फुर्सत नहीं मिलना वह बेला फुर्सत मिलल तब वह तब से कह मन लगती बा अवस्था uh, uh, मोर uh, सामान्य रहेको है पर नै hmm. uh, एक ठो मध्यम कलेज न्यून hmm. न्यून वर्ग मनाइ मै नै हजुर uh, अलिकति पीडा दायफ hmm. नै अब कस लगाइ नै पाइनँ कस खाइ नै पाइनँ नै म अब स्क स्कलरसिपमै पर्न कस्तै रहे नै अवस्था जस Just... रमाइलो फे लागत नहीं समझ के अब लागत फे बर अब रमाइलो लागत नहीं वो दिन वो दिन बेला से का हैं एक तो चप्पल टोटल चप्पल लगा के स्कूल जाए, जाए परे नहीं स्कूल जाए भी ड्रेस एक कठो हो के कबू काल के भिजले स्कूल जाए परे नहीं और और ड्रेस नहीं हो का कहना फिर भिजले लगा के जाए पड़े नहीं एक तो सुनी हमरे मन लाए

मैया मै करनू जब से तुहिन सपना मुर हुई गिल रङ्गिन न हस न चैन नचिनु बना तोरा मन लागे बिन तोहार सुन सुन लागे अब दिन बहार सुन सुनली

त सायद पके फ सकारात्मक हामीले नकारात्मक ओर फोकस त सायद पकै फे हाम्रो नकारात्मक नकाराात्मक नै तबे, तबे कारणसेप्सन अपन, अपन अपन रह तर जुन हिसाबस बाहिरी दुनियाँ सायद हेर थु नत्मक देखे हो कहे चाहतु कि यिनफे सकारात्मक तरिकाले लै लि सकुजाने अक्कै नै हो नै जे हो एक

इन्डस्ट्रिय मतलब थारू गीत सङ्गीत क्षेत्र आमा इन्डस्ट्री त नै थारू गीत सङ्गीतकै क्षेत्र कहि परल है दुई चार थौ कारण से चाहिँ बदनाम हुन्ट नै तर उ मनिन चाहिँ समस्त थारू गीत सङ्गीत चाहिँ अस्ति हो कना चाहिँ उ नजर से चाहिँ नै हेर परि किन अस्ति लागत नै गीत सङ्गीत सांस्कृतिक मौलिक जो गीत सङ्गीत गाई एक ठो एकूह के ठो समूह केही बटिन औरे जन समूह के काही काहवटिन एमने फेर आधुनिकताल समय सापेक्ष चले परल एक घाटी आयल बटे यही अवस्था में मैं अपने गीत हेर हूँ तो हमने एक ठो का इसके बीच बीच में टुक्का इसका मूल गीत संगीत रहा लोली एक ठो हमारा आधुनिकता में जुन समय सापेक्ष है ठेके रहा था मन लाये नमः फेवा वही अपने तो हर प्यार में ढेर जिस नक्सर गीत में बाबा ही अपने अबे के जोगनी रे में फिर जोगनी रे में फिर डर ले बती अपने हैं लिखने हैं तो

ঠে কল্ছাৰ কৈ দিবি তো আমাৰ গীত সংগীত কা হৈ গল থাৰু সমুদায় সীমিত ৰহি যায় তো এনে নন থাৰু সমুদায় পুগাই পাৰল নীষ্ট काका ठा विश्व सामु नै पुगाइसकिल फेरि एटलिस्ट हाम्रै नेपालकै नन ठाडु समुदायमा त पुगाइ पर्ला यी हिसाबले चाहिँ हाम्रो मोर मोर अपन इन्टेन्सन चाहिँ आधुनिकताको साथसाथ हाम्रो आफै छ <laughs> कल्चर हे <है> डर दी <दार्दी>, नै <laughs> त्यो हाम्रो नन ठाडु जत्रा फेरि सङ्घरेन बाँटै नै सङ्घरेन और औरेजान बात नौँ मोर सङ्घरेन बाँटै त हिँडन ओ हो हिँडनको कल्चर त अहिले होइन के छ स्वात्व लै के हो त कहाँ कहि एज अ होली मतलब हाम्रो थारू कल्चर हे चाहिँ अलिकति कमर्सियलाइज फे हो अरू अपन सांस्कृतिक संरक्षण फे हो त एक हिसाब से मजा फे हो महिन त एकदम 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 मजा रेस्पोन्स आयो भने एकदम मजा रेस्पोन्स आए मोर थारू न थारूसँगै आउँ फे एकदम एप्रिसिएसन आए नै अर्कै थारू अहिले यहाँसम्म के कठिन नै मतलब पहाडी पाहाडीसँग त्यो जस खुशी लागत नै जस म अपन भाषा अपन कल्चर के आफ अत्र गरे सकेटु नै अपन कल्चर के नै कल्चरकै लाग्नै अपन भाषा है मतलब हाम्रो भाषा अरू जानै सुन्टै इ चाहिँ भारी बात हो है कत्रा जाने कथा कि मै काठमाडौँमै कत्र जाने कठैँ कि अहिले त बुझ्छ केही कठै नै अहिले त बुझ्न थालेछ केही कठै नै यही यही बिच सर अब धेरैछिन हेरबी कलेसे एक ठो ठाडो कलाकार समग्रमै सब कलाकार एक ठोक कारण कलेसे अडियो भिडियो निकान ऊ एक पाठ होइल बिच बिच हाम्रो महोत्सव हु स्टेज सो हुन्छ घुमै फेक सहभागिता अपना आय अर्जन गरे पर्ने एक बढिया क्षेत्र डिगिलवाुदय से जन महिला अब ओन दबाई खोजल नै हो ओन होइन दबाई खोजल नै हो मन तबु हेर्वी से हर जन पुरुष अपने जन कलाकार पुरुष अब महिलामा हेर्दै से ढेर त महिला पनि पारिश्रमिक पढ जो

जुन यी बुझाइ बा मतलब एक ठो सोचाइ बाद यी चाहिँ बहुत गलत चिज हो कना जस्तै लागत नै जुन आफ्नै पुछेकै पर्ना क्वेसन पुछली नै जस्तै थारू गीत कही पर्ल नै गीत बने बनेबेर मेन बात फे ऐसन फे बाँकी नै गीत बने बनेबेर जस्तै हाम्रो गीत लिख्थे अब गीत लेख्न एक ठो कत्रा टाइम डिभोट गरे पर नहीं कहा सब में के इमेजिनेशन हुई पर उठ राइटर है पटा हुई नहीं ओकर बेला कंपोज अब लिख दे लिखी तो ओकर तो, तो निकारे परल ओकर बोल निकारे परल जस्ते मन लागे ना बिन तो हार के सिग्गा नहीं लिख दे लिख दे नहीं। लिख दे लिख तब ओकर लाय ओकर भाव अनुसार ओकर जोन ऊजा अनुसार तो ओकर लाय निकारे परल तो ओमने कतरा टाइम डिवर्ट करे पड़ कतरा नॉलेज हुई पड़ कौन समय के नोट खेले पड़ल कहाँ अप डाउन करे पड़ और आये अरेंजिंग अब अरेंजिंग में फायदा संगीत अनुसार आमने मतलब लय अनुसार कौन कौन नोट खेल बा नहीं आ, आ, कौन की म्यूजिक डरना हो सब कुछ चीज़ में तो आप मेल कलाकार के हाथ रह हमार हाथ रहत कल से नहीं अब हमार जोन सेक्टर में फे मेहनत तो पुरुष के बा नहीं स्टार्टिंग से लेके नहीं इंडिंग तक वीडियो के रिलीज तक हमार मेल के वीडियो मेकिंग में फे इवन लगानी फेब नहीं करे पर वीडियो मेकिंग हो करे नहीं अब सिचुएशन तो बने बना ऑडियो में लगानी नहीं कर जब स्टेज आए लागत स्टेज प्रोग्राम में तब का

मेन आफ्नै आफ्नो बाटी नै टोले चाहिँ मिडिया के माने सायद विशेष मिडिया के माने चाहिँ विशेष ध्यान दिन चिज हो नै काकरी कि मिडिया जाबो ल बाहिर पब्लिक फेरि त हो सो एमले चाहिँ मेन विशेष क्रेडिट के गर हो केकर मेहनत बा त एक ठो मेल कलाकार हुकन कन् कि कि कहि टोर्छ मटन हो हो कि नै कि ले अर्केटाहरू टोर्छमाटा मटन हो कहिदेऊ मैं सहरसा स्वीकार लेम तर भ्यू ना हो होगी नहीं जो बेहपरना भैल्यू मैं डिजर्व करथ मोर के नाइक ओर समस्त जो मेल कलाकार के उ ना करी करीना समस्त कालागत से, कबू काल लागत नहीं हाँ। इह, मतलब <laughs>

अब अडियो नै भिडियो सँगै आयो हजुर हजुर जोग्नी रे आयल टिम झन् आफ्नो प्याटर्न भयो जे पनि पहिले बति वही हिसाब चाहिँ हामी सोच्नेर हो हजुर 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 हो सरोटि सडनले डान्सिङ बिटमा नै वही सुनिना हाम्रो आ, मतलब एक ठो विधा कलेसे फेरि एक ठो कलाकार हो कि मिचारमा कागत कलेसे नै हुन त केरो स्पेशलाइजेशन रहत नै तर सकु संगीत के सकु में खेले से कर, खेले सेकेटक खेलेसे परकन हो गोट गाट नै फेरि थोर थोर संगीत सिक्दै बाटु मै नै

पढ् फिज पढ्थ केमिस्ट्री पे पढ नै बायोलॉजी फे पढ मतलब अपने जब स्पेसलाइजेसन त कबु बायोजी पढबी आफ्नो इन्टरेस्ट हो तमिकलमा इन्टरेस्ट केमिस्ट्री पढबी त उहाँ अनुसार हो मतलब थोर बहुत नै पड़ल नै त मोर विधा ठिक बा मेलोडी हो तो एक दुई ठो डान्सिङ फेर त गर्न दे कनाउचा हो नि तर सदार बाहार हे करती रहम कना त अपन अपन ठ पहिचान पहिचान त मोर ठीक बा आपने बना देली ठीक बा नै भेलो दे बा नै हां

हा हुल बा सर मैफे लागत नै अडियो मे जस्तै आफ्नो तरफ चाहिँ हाम्रो सिक्ने कोसिस गर् त एक ठो गीत चल्ना चाहिँ आजकल चाहिँ से आबसे के जमना बा पहिले गीत सुनि रेडियो मे सुनि नै टेप मे सुनि अब त युट्युब युट्युबमा हेरथे नै त आजकल जमान आबो कले से गीत फे चलकला अडियो भिडियो दुनु अबल अब्बल हुल तो वह लागन मैं फिर मतलब कोनो गीत को जस्ते गीत मजा गीत रह कारण से दब जाए कहा कि अब गीत सुनना जमाना नहीं है हेरना जमाना जस्ट नारायण गोपाल के पहले बात कर नारायण गोपाल अपन ऑडियो के वीडियो नहीं बना ऑडियो हाँ। सुनना हो कहडियो तो गीत के वीडियो नहीं हाँ। बने पड़ना कंसेप्शन एक भिडियो मतलब एसिन हो जुन भिडियो नै बन्न चाहिँ उहाँ नै हो नै तर अडियो अनुसार भिडियो बना पढ मतलब अडियो मे अडियो के सोच का हो नै अडियो मे के खोजल चिज का हो ऊ चिज यदि मजास देखाइसे गिल कले डेफिनेटली अडियो भिडियो के कम्बिनेसन मिल त गीत त चलि तर अडियो एक अर भिडियो अरे अरू उजाय कले से तो वीडियो मतलब वो गीत के जे चीज हो शब्द के अर्थ ह दस्ते गीत शब्द हो कले से वीडियो अर्थ हो नहीं हां कहाँ कहा, कहा खेटो ही कहाँ बनी के हाँ, नहीं तो बन भी नहीं करी अभी <laughs> तो मारे से हैं शब्दक अर्थ सही होई परल का न बाठ ठीक हुआ धन्यवाद बा बटोवा दिली अंत में हां हजुर अब हमरिन अभी क्षेत्र रायगिल बटी हजुर हजुर

हमरे थारू गीत संगीत नहीं करती शायद हमरे अभी कहूनी डरता होती हमारे ऑडियो वीडियो कहूनी डरता हो, हो कि नहीं तो हमरे कालिक दिन में जैसे मैं आर के थारू एज सिंगर हुई राइटर हुई टू नहीं, मन लागे ना मोर अपन गीत हो अपन संपत्ति हो कह कहाँ क्लेम करेगी ठावै नै हो ठावै नै हो डर चाहिँ हो त नै हो कालको दिनमा युट्युब उराल र उराल कहाँ कहाँ कहा, कहा क्लेम गरे नि कालिक दिनमे लि मै आरके थारु हे कुछु सीरियस प्रॉब्लम पर गिल त एज अ कलाकार के हिसाब ले भिन स्थानीय तह प्रदेश सरकार उ किसिम के कोनो आधार नै हो हां इहे बाटे पर ढेर जैसिन कहा के हमार यहां सब के अब राष्ट्रिय थारु कलाकार मंच रहल बा भई हमार टाइम टाइम बिनय सर से बैठना

हाँ हाँ। सभा सम्मेलन में बोलती है वे नहीं करते क्या कर दे ना कि वो समय समय में गुनासो करते हैं अब सभा सम्मेलन में आप विनय सर कब कहीं बोले नहीं उठे पटा नहीं हो नहीं, नहीं। तर मैं पर्सनली फिर विनय सर भेटे खोजल चीज हो इस चीज में अथवा के करे से कि नहीं क्या करे से कि उफे हेरल हो गान समग्र में से वहां वहां के नहीं ढेर जिसम के मुंह सुन ले हजुर सारन वास्ते नहीं कर देथे कह कर खोजते हमरे वास्ते नहीं कर आप एमने से एक तो एक तो इफेक्टिव एफ, लीडरशिप के उजाबा जस्ते बोल के ना कि मतलब बोलना के ना कि काम करना काम करके फिर देखाई पर जस्ते आप राष्ट्रीय ठारु कलाकार मंच के बात कर ली नहीं अब राष्ट्रीय मैं एक दिन हमारे एक तो क्या कहते हैं ग्रुप में बात फिर हिल रहे हैं नहीं तो उन्हें क्या करन राष्ट्रीय थारू कलाकार मंच में आबद्ध होकर फायदा का हम्म जब नहीं। मोर इंटरेस्ट रही जब मोर ही फायदा हुई तभी तो मैं वहाँ जुरम तब तो वहाँ ज़ोरम तो चीज़ से वहाँ होकर बुझाई सीखना जरूरी बा जस्ते अब जस्ते ली कही राष्ट्रीय थारू कलाकार मंच आ, मैं एज आर के, के थारू एक सिंगर कंपोजर कहीं लिरिक्स राइटर कहीं एक प्रमाण पत्र दिल नहीं सर्टेन अमाउंट पे, पे करे पर उठी बा तर उ प्रमाण पत्र से महीन के कालिक दिन में का का सेवा सुविधा मिली सरकार महीन का करे सकी मोरिक जोन क्रिएशन दस्तावेज करे सकी कि नहीं कल का, कालिक अवस्था में जस्ते महीन कोनो समस्या पर गिल एक्सीडेंट हो गिल तो सरकार हेरी कि नहीं हेरी कलर लेभल हु सी हुई सन डी इस क्याटेगरी तो त अनुसार हुनको पारिश्रमिक कतरा होइन मिनिमम पारिश्रमिक यदि कोही मिनिमम पारिश्रमिक त हु तबे त बचह कलकार बाँची तिनी अनुसार कि मिनिमम पारिश्रमिक टोके सट कि अथवा मिनिमम से मैक्सिमम कोही जस्तै को प्रोग्राममा त ओकर मिनिमम अत्रिस नै मेक्सिमम अत्रिस कलकत्ता ऊ कि त बल्ल हमर थारू कलाकार उँचा हुन्छ कि हेरी नै एकर लाग्छ इफेक्टिभ लिडरसिप न

वो दूरे दूरे वो दूरे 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 मिलना आप सर आप, नहीं हाँ। आ, मैं उबेला जब बात उठल हाँ। तो कतरा कंटेक्ट करे खोज तो वहाँ मोर फोने फोने नहीं उठेना फोन नहीं <laughs> रिसीव हाँ। करना हाँ। तो आप Mm. त बेटर बरु चुपाल जाऊ अब कहाँ गरना हो अठो mm. आफ्नै कर mm. mm. गरे परल कि आफ्नै लिडरसिप मारे चाहिँ अब उहाँको हिसाबले गर्दै पटा नै हो तर अपन mm. इन्टेन्सन चाहिँ अब मैले राजनीति राजनीति नै राजनीति गरे नै जन्ठु नै mm. तर मोर अपन मैले ज्या चिज जन्ठु उ चीज बोल्नु तर

कहो ना तो हर मन के बतिया मैया में परी गई नू मोरे मोर सखिया लाज ले झुक गई मोरे नजरिया ऐसिन के नाल जाऊ और के चुनरिया <laughs> तो मोर इमेजिनेशन हो जाते <laughs> आपने आपने कोई फीमेल हुई थी <laughs> तो मैं आपने फीमेल मान के गाई थी <laughs>